अर्जी करे छिया भोला एगो खास बाबा बाबा हो कन्या हमरा चाहिए झकास पढ़ल लिखल रहे मैट्रिक पास 16 सोमवारी तोहर करबा उपास अर्जी करे छिया भोला एगो खास बाबा बाबा हो कन्या हमरा चाहिए झकास पढ़ल लिखल रहे मैट्रिक पास दिल के उसास पढ़ल लिखल रहे मैट्रिक पास 16 सोमवारी तोहर करबा उपास अर्जी करे छिया भोला एगो खास बाबा बाबा हो कन्या हमरा चाहिए झकास पढ़ल लिखल रहे मैट्रिक पास के विश्व